जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। ता आज हवय 8 तारीख, 8 सितंबर, अउ मोर छोटे वाली बहिनी हे, ओखर बर्थडे हवय, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अउ ओखर बर्थडे तो मनाबो, इसे केक वेक मंगवात हन, फिर ओखर वीडियो आप मन ला मैं दिखाहूँ। त अभी मैं बनात हव आज, मतलब कड़ू भात खाही अउ कल उपास रही, त करेला ला इसने सूखा तलबो, अउ भांटा, आलू अउ सेमी के सब्जी बनात हव। फिर आज कड़ू भात खा के कल उपास रहिबो। त अभी मैं बनात हव सब्जी ला, करेला ला निकाल लिए हव फ्रिज ले, ओला तले बर। दिखा बेटा करेला ला। मम्मी। त ये दे अभी रात के 9 बज गे हे अउ मैं खिलात हव नन्हे ला, है ना नन्हे, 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 नन्हे मुन्ने, ओ नन्हे, नन्हे, नन्हे। अउ ओखर मम्मी लगात हे ओती मेहंदी। त ये दे संगवारी हो, केक मनोज दे काट के। त ये दे बर्थडे गर्ल बैठ गे हवय अपन केक ला लेके बर्थडे मनाए बर, अउ तैयार भी हो गे। अब ये दे ओकर संगवारी मन भी बैठ गे दोनों झन। हाँ संगवारी हो, केक खा? आय? केतका कन खा? त मजा आथे बर्थडे में? बिल्कुल भी नहीं आती। कैसे? रूखा सूखा है एकदम। अच्छा, रूखा सूखा है। ते तो केक है, तो का के रूखा सूखा? त ये दे ओकर पति, बर्थडे गर्ल के पति। अरे धुंधला कैसे आथे? ब्लर आथे। चल जल्दी आवा। हाँ, कैंडल लेके आई है। कोई कैंडल नहीं है, मैं काट देता हूँ, हैप्पी बर्थडे बोल दिया। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear छोटी, happy birthday to you. चल मम्मी इधर आता है। ऐसने बर्थडे गर्ल बुला बुला खवाथे देखा। निकले के नाम ही नहीं। हैप्पी बर्थडे तू कर। हेलो। हैप्पी बर्थडे तू ही कर। ये ले मनोज के पास बैठो। सब नन्हे, ये दे ओखर बेटा बर्थडे गर्ल के। नान बुतानी लोवत हे वही सोना मानी। कुछ तो जानस नहीं मम्मी तो है, समझ गए। हाँ। गिर गई हो। चम्मच ले आना। छोटे। ते दे अब खिलाई हे केक। सबसे पहली अपन अम्मा ला, ओखर बाद खुद खावत हे। फिर आई ओकर पति के बारी। Happy birthday. Thank you. अपन पति परमेश्वर ला खिलाना हो। ये दे ओकर बर्थडे के गिफ्ट, साड़ी। आना ना, तो मैं बोला भी, तो आना ना, तो फिर अभी आ जा। इधर मोर साड़ी। त ये दे हमर नानी, दोनों जन। निकाला था ना। बर्थडे के दिन मार खावत हे। नहीं, ज्यादा कर नहीं, थोड़ा। ए ना। बर्थडे मारते नहीं, फिर तेरे निकाल के रहा रहा मारे करे नहीं। कैसे लगिस केक बेटा? अरे केक ला पहले एला खिला। अच्छा है। नहीं, नानी नहीं खिलाऊंगा। एमन खाथे केक। अब हमरो बना ना। अरे मोर बेटा रोवत हे सुते बर। एला लेग जा त लेग जाओ संगवारी हो, जेला चाहिए तेला। हाँ नन्हे, मोर संग जाबे बेटी। नन्ही, ए नन्हे। नन्हे, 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 दीदी, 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 नन्हे, नन्हे, नन्हे। ए दीदी, ये खेलावत हे भूत के कहानी सुना के, हाँ दीदी? ओकर बाप मन नहीं बना। मौसा मेहंदी लगा। हाँ, ये दे मौसा मेहंदी लगा ना मौसा। अरे मौसी लगाही। अभी ठीक हो से मुंह ना मौसी। नन्हे, नन्हे। छोटी मौसी के। तेरा का हो गया? नन्हे, नन्हे, नन्हे। आजा बेटी, आजा ले। आ ला ला ला। नन्हे। एक तो नन्हे रहिसे जी। एक गाँव में जी। त ये दे संगवारी हो, कल के मोर एक हाथ म लग गे रिहिस हवय, अब ये हाथ ह बचे हे दे। बीच बीच में बनाही ना। त ये हाथ म आज लगवाहूँ, अउ ये हाथ म तो लग गे रिहिस हे दे, रच भी गे हे मस्त। तब मैं हाथ म मेहंदी लगवा लेता हूँ। लल्ला। ये देख, खेलत हे नन्हे। है ना बेटा? एमन खेलत हे, अब मैं मेहंदी लगवा लेत हूँ। ले लगा मेहंदी। ये मेहंदी लगाथे मम्मा। मोला मत दिखाना, मैं अच्छी नहीं दिखत। ये छिपिया है मेहंदी लगाए वाला। ये मेहंदी डिजाइन ला रे। गोदनारी नहीं। गोदनारी ने कहा था। गोदा और नारी निकली, वो तो दूसरा। ये परी, ये खिसक तो, पहले खिसकाबो, कभू गिर जाए भुरुक ले। कैसे हाथ है कांपत? भुरुक ले बेटा। गोठियात रे परी वाला। नानी। पगलू, ओ पगला, पगला, ओ पगला। अउ देख, तोर बड़े मम्मी आ गे। अउ तोर विक्स ला पूरा खतम करत हे। हाँ। हाँ, हाँ। हाँ। ये दीदी, ये दीदी, बच्चे पलट रहे हैं रे, ये दे। आजा, आजा। नन्हे, नन्हे। कैमरा दिखाए त वो फोटो, वो लोग देखते फोटो खींचते थे। ले, चल, चल, नन्हे, पलट। आजा, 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 पलट जा, पलट जा। चल, चल, नन्हे, पलट जा, पलट जा। चल, पलट जा, पलट जा। अरे, मुंडी ल कैसे खोजियात रथे। छोट छोट हाथ मत जुआ चाबत हे ना नन्हे। खोजियाते तो मत दिखते। ऐसे से करते, ऐसे करते। तै झन, तै झन ना हो। दे, छूते तो ना हो, फिर वापस आ जाते। ए नानू। ओ। मैं भी दिखाना। त ये संगवारी हो, ए पार लग गे, अब ए पार बचे हे, त ए पार भी लगवा लेथव। मोला बहुत जोर से नींद भी आवत हे भाई, आज दोपहर में नहीं सो रहे था। अच्छा से दिखाना था। ठीक। अब ए पार लगवा लेथव जल्दी से, फिर सोहा। त संगवारी हो, तीजा के आप मन ला बहुत बहुत बधाई। अउ मैं ह नहा धो के तैयार हो गए हव। मतलब पूजा इहाँ शाम को होथे, ऐसे मंदिर में जाके पूजा कर लिए हन। अउ फिर शाम को फिर पंडित आही अउ पूजा करवाही। सब जितना भी मोहल्ला के औरत हे, ओमन आही। मतलब मैं बैठे हव एदे भवन में, इहीं आही, यही मेर पूजा होथे सब। दो बार यहीं रहेंव ना जब शादी से पहली, त फिर यही करा के हमन पूजा करत रहेन। अउ ए बार भी यही करा के पूजा करबो। ए दे, एहू मन मोर साथ बैठे हे। अउ ऊपर मस्त दे पंखा वगैरह चलत हे। अउ ये मम्मी मन के शादी हो रही। हाँ, ये मोर शादी भी हो रहिसे। एला याद हे भाई। तहूँ याद हे? तहूँ याद हे? ए मन मेहंदी लगाए, दिखाओ मेहंदी ला। कोन लगाइसे? नानी। अउ तोर में कोन लगाइसे? नानी। हाँ, एखर नानी एखर में मेहंदी लगा हे भाई, दोनों झन के में। अउ एदे मैं लगवा डरे हव मेहंदी दोनों हाथ में। एदे। एला सुबह लगवाए हव, रात को बहुत नींद आत रहिस ना, एखर लिए हाथ में नहीं लगवा रहे पार, मतलब। तो अभी सुबह लगवाए हव, त एहा कम कलर आहे हवय, एखर ज्यादा आहे, है ना परी? तो बहुत बोर लगत हे आज, तो टाइम पास करत हव, एकर बैठ के रील्स बनात हे। लेकिन बहुत जन आई, अउ मम्मी तो उपास नहीं रहता, वो नहीं है। त एकर मम्मी ह उपास नहीं रहे, काहे कि ओकर ससुराल में नहीं चले ना, मोर बड़े वाले दीदी के, त उपास नहीं रहे। हमन के में चलथे, त हमन हवन। त फिर आप मन से थोड़ा देर के बाद मिलता हूँ। शाम को मिलूँ सीधा, पूजा के जतरा टाइम पूजा होही, ओकर वीडियो बनाहूँ त। मेहंदी रचने लागे हाथ में अंग्रेजी ला, मेहंदी रचने लागे हाथ में अंग्रेजी ला मिली। आई शुभ घड़ी खुमारे आंगर अंजलि। ठीक है ना? अब तय गा। बचपन का प्यार मेरा। नहीं गाना रे। जान मेरी जाने मन। चुप ना। जाने। अउ जैसा मेरा प्यार है। और अउ वो वाले गा दे, मेरे बुग्गू वे। अउ? अउ तो जानथस ना? गा ता। कौन सा वाले? त एदे संगवारी हो, परी ह आप मन से कुछ कहना चाहत हे। का कहना चाहत हस बेटी? आओ संगवारी हो, तुमन तीजा के पूजा करे। हाँ, त आप मन ला भी तीजा के पूजा करे बर निमंत्रण देवत हे। आ जाओ इहें आप मन भी, है ना? त एदे लइका मन आगे, एकर में बैठे रहता खेले बर। तोर का नाम हे? रेहान। हाँ, एकर नाम रेहान हे, ओकर नाम? अंजलि। अंजलि हे। अभी बहुत बड़े बड़े होगे, पहले एकदम छोटे छोटे रहिस हे मन ह। त अभी तक जेन जेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन जल्दी से सब्सक्राइब कर लिया और घंटी ला दबाए ला झन भुला, ताकि अशोक वाटिका जाके वीडियो बनाओ, तेनो ला लाइक कर दिया। हाँ। त घंटी दबाए ला झन भुला, ताकि मोर कोई भी नवा वीडियो आए त आप मन ला सबसे पहले मिले। त वीडियो बहुत बड़े हो गए, त अब हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा चीज वीडियो के साथ। वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।